वय्कः खः थ्व स्कुलया सञ्चालक समितिया अध्यक्ष सुजेन्द्र रञ्जित। समिता मिस, हेड सरयात छकः थन हे सःता हयादिसँ। हस् ज्यू, आः थथें सःता हये। ज्वजलपा सर, पिनेसं हे सःतादिल सर। दुने हे झासँ ले, मज्यू ला सर? जि भचा हथाय्। छिगु ज्यां जि भचा नं लय्‌लय् मताः। अले थ्व स्कुलया भविष्य नं जिं मखना। आकाझाकां छेँय् दयादीगु जिं मथुल सर। आः याकनं हे बैठक छकः तयादिसँ, अले थुइका। मखुथि जुइ थें जुल। हस् सर, थ्व हे वालय् बैठक क्वःछिने। बैठकय् मसःतुसे समाधान याये फइ मखु ला सर? स्कुलया विद्यार्थीत झन झन कम जुयावने धुंकल। अनियमितताया पराकाष्ठा जुइ धुंकल थन। अथे जुयाः स्कुल लिकानाः वृद्धाश्रम खोले यायेगु बिचाः याये धुन जिं। अथे खःसा जिं वृद्धाश्रमयात बांलाक चले याना क्यने सर। छिं बांलाक चले याइ मयाइ, व बोर्ड मिटिङं हे क्वछी का। थौं त बाय्। थनं लिपा स्कुलया थासय् तिबः आश्रमयागु स्थापना जुल।